त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हर वो बाबू रामदेव, रामदेव और मांगलिया मेघा, पांचों पीर पधारजो श्री गोगा जी जय हा। तो मेहो जी महाराज री कांई स्तुति है, एक भजन द्वारा मैं पेश करनी चाहूं, गलती वे तो क्षमा करजो। ओ सिमर जकां री स्याय, ओ कीजो दादा मेहो जी। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी। ओ, अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी। शरणे आया री लजिया राखजो, शरणे आया रक्षा राखजो। जाऊं, जाऊं, जाऊं रे। अरे जाऊं, जाऊं, जाऊं जी, मेहो जी री महिमा गाऊं। ए, जाऊं, जाऊं, जाऊं मैं, मेहो जी री महिमा गाऊं। ओ सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी। शरण में आया री रक्षा राखजो। शरण में आया री रक्षा राखजो। प्रेम से बोलो मेहो जी महाराज की, बोलो कुलदेवी बाण माता की। भक्त लोग मेहो जी महाराज ने प्रार्थना करे, अरदास करे कि हे दादा, सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी, अर थारे ओरण में आया री रक्षा राखजो। हे दादा, जको भी भक्त सच्चे प्रेम हूँ, सच्चे मन हूँ, भोळो ठाडो होशियार डेढ़ होशियार, पाव आधो किलो 1.5 किलो जेड़े भी भाव आवे, हे दादा, आप तो मोटा हो और आपरा लंबा हाथ है और आप जको भी आपरे शरणे आवे, हे दादा, आप उणरी रक्षा करो, उणरी स्याय करो। तो देखो, मेहोजी महाराज रो मेहोजी महाराज रो जन्म कद हुवे और महापुरुष कांई लिखे, देखो दादे री महिमा। अरे जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवास श्रावण मास में। ओ जी जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवास श्रावण मास में। अरे संमत 1331 में, संमत 1331 में। जन्म्या रे, जन्म्या। अरे जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवार श्रावण मास में। जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवार श्रावण मास में। संमत 1331। अरे संमत 1331। वाह भाई गुजरात, जन्म धर्म रो साथ। सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहोजी जी जी ओ। अरे भोले भगतां री स्याय कीजो दादा मेहोजी। ये शरणे आयां री लज्या राखजो। अरे लाडीसा भगतां ने सोरा राखजो। लाडले भगतां ने सोरा राखजो। प्रेम से बोलो मेघोजी महाराज की जय हो। जय मोळी ना पड़ण दो सा। हाँ, नहीं बोले थे, पण मोळी मत पड़ण दो थे। कांई है कि मेघोजी महाराज री लीला में ज्यादा लीन हो जावे, जय भूल जावे। और जय बोलिया बिना, बोलो मेघोजी महाराज। हाँ यार, धन्यवाद। केवे, जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवार दादो मेहोजी। मेहोजी महाराज रो जन्म सावण सुदी तिथि तेरस और संमत 1331, आज है 2020 को है नहीं। इता लारे कुण बैठा है? बे होनी जी पुराणी आदमी ने पूछो थे, 77 है। संमत री बात चाले है, अंग्रेजी में चाले है, सन में। हाँ, तो 2077 है आज। तो देखो मेहोजी महाराज रो अवतार किता साल पहला हुयो। जन्म्या जन्म्या तेरस शुक्रवार श्रावण मास में, अरे 1331 दादो जन्मिया। तो मेहोजी महाराज रो जन्म हुवे। आज आपां रे घर में भी कोई लड़के रो जन्म हुवे, तो बस आ ले तो भाई, भाई रे भाई, बातां ही छोड़ो। डीजा बजावणा, केक काटणा, दसों टन करना। मेहोजी महाराज रो जन्म हुयो तो मेहोजी महाराज तो अवतारी पुरुष, तो बताओ खुशी रे मां कांई कमी हुवे। तो मेहोजी महाराज देखो, मेहोजी महाराज रो अवतार है, वो किण रो अवतार कहीजे और किण प्रकार दादे रो अवतार हुयो और कांई लिखे कवि। अरे कहीजे थारो विष्णु रो अवतार दादा मेघोजी। अरे कहीजे, कहीजे विष्णु रो अवतार दादा मेघोजी। अरे देवत रूप माई आविया, देवता रूप माई आविया। जियो, जियो। अरे युवराज, अरे सुंदर। सुंदर तुम्हारे सुंदर भाई। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दाता मेहोजी। ए सिमरे जकां री स्याय, अरे कीजो दाता मेहोजी। लाडले भगतां ने सोरा राखजो, अरे लाडले भगतां ने सोरा राखजो। प्रेम से बोलो मेघोजी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद। अरे कहीजे थारो विष्णु रो अवतार दादा मेहोजी। ई धरती पर जिता भी अवतार हुआ है, सब विष्णु भगवान का ही अवतार है। और विष्णु भगवान को ही अवतार हो जको कृष्ण भगवान को अवतार हो। जिता भी अवतार हुआ, वे विष्णु भगवान के अवतार है। तो मेहोजी महाराज रो कृष्ण भगवान रो अवतार मान्यो जावे और विष्णु भगवान रो अवतार भी मान्यो जावे। तो जिण टाइम मेहोजी महाराज रो जन्म हुयो है, तो मेहोजी महाराज रा भुआसा किण प्रकार देखो दादे रा बधावणा करे और कांई दादे रा गुणगान करे, कांई लिखे देखो। अरे भरियो भरियो मोत्यां रो गज थाळ देखो भुआसा, भरियो रे, भरियो भरियो रे। ओ भरियो भरियो मोत्यां सूं गज थाळ देखो भुआ जी, मेहोजी बधावण भुआ चालिया। ओ मेहोजी बधावण भुआ चालिया। ला, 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 ला। भरियो रे, भरियो ये गाँव। अब भरियो भरियो मोत्यां सूं गज थाळ देखो भुआ जी, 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 जी। वाह भाई युवराज, बहुत नम्र साथ है। वाह जग सिंह, अमर जाओ। अरे भरियो भरियो मोत्यां सूं गज थाळ देखो भुआ जी। मेहोजी बधावण भुआ। भाई भाई, मेहोजी बधावण भुआ। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहोजी। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहोजी। ओरण में आयां री रक्षा राखजो, हे बापजी आयां री रक्षा राखजो। लाडले भगतां ने सोरा राखजो। प्रेम से बोलो मेघोजी महाराज की। जय हो, जय हो। कमेंट में कई लिखे कि जय हूं फोन फाटण लाग गयो। तो केवे है, भरियो भरियो मोत्यां सूं गज थाळ देखो भुआ सा, अरे मेहोजी बधावण भुआ चालिया। भुआ जी मेहोजी महाराज रो बधावणा करे और केलू जी रे घर रे मायने खुशियां रो कोई पार नहीं रेवे। अब मेहोजी महाराज ने कांई तो देखो स्नान करावे, बाथिंग। हाँ। और मेहोजी महाराज ने देखो केड़े गिदरा पर सोवावे, पोढ़ावे और कांई लाड लड़ावे, कांई लिखे देखो। अरे नहाया नहाया गंगा जळे नीर दादो मेहोजी, ओ नहाया रे जी। हमें नावे नावे गंगा जळे नीर मेहा मांगलिया, रेशम रे गिदरा दादो पोढ़िया। रेशम रे गिदरा दादो पोढ़िया। क्या बात है, सुंदर। सूता सूता पालणिया रे माय दादो मेहोजी। ए सूता सूता पालणिया रे माय दादो मेहोजी। माताजी गावे गावे सोरवा, माताजी गावे गावे सोरवा। प्रेम से बोलो कुलदेवी बाण माता की जय हो, जय हो, जय हो। केवे सा, न्हाया न्हाया गंगा जळ नीर दादो मेहोजी, अरे रेशम रे गिदरा दादो पोढ़िया। मेहोजी महाराज ने गंगा जळ हूं स्नान करायो है और रेशम रे गिदरा माथे दादे ने सुलाया है। और मेहोजी महाराज देखो बाल लीला करे, तो उण टाइम मेहोजी महाराज ने के पालणे रे मायने सुलावे, सूता सूता पालणिया रे माय मेहा मांगलिया, माताजी गावे है देखो सोलवा। इण प्रकार मेहोजी महाराज रा माताजी मायड़दे और पिता केलूजी घर रे मायने बहुत खुशियां छा जावे, बहुत खुश हो जावे। दिन लागता महीना बीत्या, साल बीत्या, मेहोजी महाराज धीरे धीरे कांई तो बड़ा वे और कांई मेहोजी महाराज ने परिवार वाळा सगळा ही लाड लडावे और मेहोजी महाराज पूरे परिवार रे, पूरे समाज रे लिए लाडेसर। और कांई तो साथी रे संग खेले और कांई बात बणे देखो। ओ मेहोजी 21 बरस रा होवे, ज्यांरी माता लाडी लडावे। अरे दादो 21 बरस रा होवे, माता लाडी लडावे। अरे दादो 2 बरस रा होवे, पालणिया झूले। 2 बरस रा होवे, पालणिया झूले। बोलो मेघो जी महाराज की, बोलो बापीणी दरबार की। मेघो जी 1 वर्ष रा होवे, माता मायड़ दे लाड लडावे। अरे मेघो जी 2 ही वर्ष रा होवे, अरे दादो पालणिया में झूले। मेघो जी 5 वर्ष रा होवे, साथियां संग खेलबा जावे। अरे मेघो जी 7 वर्ष रा होवे, ज्यांरा पिताजी स्वर्ग सिधावे। 1331 रे मायने मेघो जी महाराज रो जन्म हुयो और 7 वर्ष यानी 1338 रे मायने पिता केलू जी है जको स्वर्ग सिधार जावे। अब देखो, सारी खुशियां जको गम में बदल जावे। करने वालो विधाता है और मेघो जी री लीला ने तो आपां जाण नी सकां। संवत 1338 चैत बदी आठम रे दिन पिता केलू जी है जको स्वर्ग सिधावे। तो पहला री टाइम इतो मॉडर्न जमानो नहीं हो। ए गूगल पे, ए मैप वगैरह, अलार्म वगैरह रे नहीं हा, तो साधन भी पहला री टाइम इता नहीं हा। तो तीर्थां में आपां रे नेड़ा में कोलायत जी, पुष्कर जी, एर पछे घणो मोटो माने आगो जण तो है ही हरिद्वार। तो मेघो जी महाराज अपना माता मायड़दे के साथ में पुष्कर जी जावे तो उन जगह जा करके और कांई पिताजी री अस्थियां लेकर के जावे और उन टाइम बठे पुष्कर जी तीर्थ में देखो दादो कांई लीला करे, कांई लिखे है। अरे जावे जावे मायड़दे के साथ दादो मेघो जी। अरे जावे जावे मायड़दे के साथ दादो मेघो जी। पुष्कर तीरथ दादो चालिया। पुष्कर तीरथ दादो चालिया। जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। मेहो जी जावे जावे माता मायड़दे रे साथ। अरे पुष्कर जी तीर्थ दादो नाविया। पुष्कर तीर्थ स्नान करियो और आप जी, आपरे पिताजी री अस्थियां है जकी बठे तीर्थ में बहाई है। और उण जगह के भगवान पीछे रे वचनां खातर ममता गुजरणी भी बठे मनुष्य रूप में भेजी, तो ममता गुजरी भी उण टाइम मेल संजोग मिलावण वाळो परमात्मा है। तो जोग संजोग ममता गुजरी भी उण जगह के पुष्कर जी तीर्थ आ जावे। तो तीर्थ जावे जणे आजकल तो कांई फ्रेंडशिप करे बड़े, पहला कांई ये धरमेला करता तीर्थ पर। लोग जाणे ही कोनी, कने बैठा बैठा आपरे गांव रे हूँ, आपरे भाई हूँ, आपरे पिताजी हूँ, आपरे दादाजी हूँ कोई प्रणाम करे न कोई रामा सामा करे न कोई पगे लागे। अर आगा जके ने जाणे ही कोनी, बीरा में बाको फाड़े रात रा 2-2 बजे हाय हेलो हाय करे। टाइम है, नमो है। तो उण जगह के ममता नाम री गुजरी मेहो जी महाराज रे के डोरो बांधे और मेहो जी महाराज ने बठे के धर्म रा भाई बणावे। कहीजो म्हारे धर्म का थे बीर दादा मेहो जी, अर ममता गुजरी डोरो बांधियो। ममता मेहो जी महाराज ने आपरा भाई बणावे, तो उण टाइम मेहो जी महाराज देखो ममता गुजरी ने बेन ने बठे कांई तो वचन दे देवे, कांई बात बणे देखो। मेहो जी महाराज केवे, अरे कहीजे तू तो धर्मियां री बेन ममता गुजरिए। हो कहीजे तू तो धर्मियां री बेन ममता गुजरिए। अबकी पड़े तो हेलो मारजे। अबकी पड़े तो हेलो मारजे। ओ कहीजे म्हारे धर्मियां री बेन ममता गुजरिए। अरे कहीजे म्हारे धर्मियां री बेन ममता गुजरिए। दुखड़ो पड़े जद हेलो मारजे, दुखड़ो पड़े तो हेलो मारजे। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी, सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी। ओरण में आयां री रक्षा राखजो, ओरण में आयां री रक्षा राखजो। प्रेम से बोलो मेहो जी महाराज की, बोलो कुलदेवी बाण माता की। मेहो जी महाराज के कहीजे, कहीजे धर्म री तू बेन ममता गुजरिए। अरे थारे मां अबकी पड़े तो हेलो मारजे। अगर थारे मां कदेई कोई विपत्ति आ जावे, कोई कष्ट आ जावे, कोई आपदा आ जावे, तो भाई मेहो जी ने तू जरूर याद करजे। पुष्कर तीर्थ पर दादो मेहो जी ममता गुजरी ने वो वचन दे देवे। मेहो जी महाराज धीरे धीरे बड़ा विया है और मेहो जी महाराज रे देखो काई तो रिश्ते री, सगपण री, आजकल वाला कहे जे एंगेजमेंट री काई बातां चाले, काई बात बणे देखो। अरे होया होया जोधन जवान दादो मेहो जी। अरे होया होया जोधन जवान मेहा मांगलिया। कुल माही लागे दादो फूलरा, कुल माही लागे दादो फूलरा। अरे होया होया जोधन जवान मेहा मांगलिया। अरे होया होया जोधन जवान मेहा मांगलिया। कुल माही लागे दादो फूलरा, कुल में लागे दादो फूलरा। आओ जल्दी से कमर हो जाओ। अरे सिमरे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी, गावे जकां री स्याय कीजो दादा मेहो जी, लाडले भगतां ने सोरा राखजो, लाडले भगतां ने सोरा राखजो। बोलो मेहो जी महाराज की जय। मोळीनाथ पंडित साहब। बोलो कुलदेवी बाण माता की जय हो। के होया होया जोध जवान दादो मेहो जी, अरे कुल माई लागे मेहा फूटरा। अब मेहो जी महाराज रे सगाई री बातां हुई है तो मेवागढ़ महेचा मलीनाथ जी री पुत्री हीरादेव जी रे साथ में मेहो जी महाराज संमत 1348 में, यानी 17 वर्ष की अवस्था रे मायने मेहो जी महाराज रो देखो बठे किण प्रकार ब्याह हुए और काई मेहो जी महाराज रा भक्त लोग गुणगान करे, लिखे। अरे शादी करे हीरादेव जी रे साथ दादो मेहो जी। वो ब्याव करे हीरादेव जी रे साथ मेहा मांगलिया। मलियो नाहथ जी रे आंगणे, मलियो नाहथ जी रे आंगणे। सुंदर। बोलो मेघोजी महाराज की जय हो, जय हो। शादी करे हीरादेव जी रे साथ दादो मेहोजी के मलीनाथ जी रे आंगणे। तो उण टाइम मलीनाथ जी री पोतरी पोती सुहाग देव जी मूला रे मायने भुआ सा री हीरादेव जी री अंगूळी पकड़ और फेरा रे मायने के सागे घूमगा है। तो सुहाग देव जी अणजाणा रे मांय दादा मेहोजी फेरा में सागे सागे घूमिया, सागे फिर लिया है। तो उण टाइम मेहोजी महाराज शादी करके और वापिस आपरी नगरी में आवे, सुहाग देव जी उण टाइम के सागे नहीं आया है और बठे ही रिया है। दिन लागता साल बीत्या, 3-4 साल बाद में संमत 1352 में जैसलमेर राव दूदो भाटी और अपने भाई तिलोक के साथ में फौजां लेकर के आवे। गुजरां री गायां रो हरण करण वास्ते, किडनैप करण वास्ते, चोरावण वास्ते आवे। रस्ते रे मायने एक करणीदान नाम करके कवि मिलियो है। वो कवि के बहुत सुगनी हो, तो बिन के सुगन पूछे, भाई म्हे गायां लावण वास्ते जावां तो सुगन केड़ा कांई है? तो उण टाइम वो करणीदान, सजनो, करणीदान ने पूछे तो करणीदान उण जगह दूदे भाटी ने और तिलोक ने और पूरी फौज ने सागे के कई कायम खाने मुसलमान भी हा। तो सगळा ने मना करे के जको अगर थे गायां लावण वास्ते जाओला तो म्हारा गुजरां रा जका रखवाळा है, बे मेहोजी मांगलिया है, बे मेहोजी सरदार है और बे अवतारी पुरुष है, तो इर वास्ते थाने घाटो वेला और जन हानि वेला, इर वास्ते थे है जको पाछा चल्या जाओ, नहीं जण कियो थे एक दो ही पाछा जाओला, बाकी पाछा नहीं जाओला, इता हुगन माड़ा है। तो उण टाइम राव दूदे भाटी ने के रीस आ गई है और क्या करे, क्रोध बुद्धि को खा जाता है, घमंड ज्ञान को खा जाता है, चिंता आयु को खा जाती है। क्रोध आयो है और करणीदान ने कहे के अब की बार जे मुंडे बोल गयो तो थारी जीभ काट लूंगा। करणीदान मन मन में कहे, गोगो मोटा गोसाई, मोटा तो है जका है, पलटाऊं बेर। म्हारो कांई ले भाई, थे इयां करता ही जाओ जका जाओ। मने तो पूछ्यो जण मैं कह दियो। ज्यां चारण है जको, सुगन वगैरह बताया है चारण, पर राव दूदो भाटी रीस करी है और गुजरां री गायां लेवण वास्ते जावे। तो किण प्रकार देखो राव दूदो भाटी और राव दूदे भाटी री सेना गुजरां री गायां घेर लेवे और कांई बात बणे देखो। अरे बापजी 1352 रे माय, बापजी 1352 रे माय, माया अरे बापजी 1352 रे माय, बापजी 1352 रे माय, रावो माया घेर लीनी ओ, ओ। अरे बापजी दूदो भाटी तिलोक भाई रे साथ, बापजी दूदो भाटी तिलोक भाई रे साथ, गुजरां री गायां बठे घेर ली हो, हो। अरे बापजी सिमरे जकां री कीजो साय, मेहोजी सिमरे। से बोलो मेहो जी महाराज की जय हो, जय हो। अरे बाप जी, 1352 रे मांय, ए राव दूदो भाटी गायां घेर ली। अरे बाप जी, राव दूदो तिलोक भाई रे साथ, अरे गुजरां री गायां घेर ली। तो उण टाइम किया करे, दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोय। जे सुख में सुमरण करे तो दुख काहे को होय। गायां ले गया उण टाइम ममता, मेहो जी महाराज री धर्म री बहिन। अर वो मेहो जी महाराज दियो जको वचन याद करियो है। बोले, हे धर्म रा वीर, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। अब ममता गुजरी देखो किण प्रकार आपरा बीरा मेहो जी महाराज ने याद करे और कांई मेहो जी महाराज बैनण रो हेलो सुणे और कांई बात बणाए, कांई राम सभा सुणे। देखो। अरे ममता करे भाई मेहो जी ने याद, ममता करे भाई मेहो जी ने याद, दूदो भाटी म्हारी गायां घेर अरे ममता करे मेहो जी ने याद, ममता करे मेहो जी ने याद। भाटी रे गायां घेर ओ। जियो, जियो, जियो। अरे बीरा नींदरा ने लेवो नी उड़ाय, बीरा म्हारा नींदरा ने लेवो नी उड़ाय, थारी नड़ रो हेलो सांभळो। ओ, ओ। अरे बीरा नींदरा ने लेवो नी उड़ाय, बीरा नींदरा ने लेवो नी उड़ाय, थारी नड़ रो हेलो सांभळो। ओ, ओ। सुंदर, वेरी नाइस। अरे मेहो जी सिमरे जकां री कीजो सहाय, बाप जी सिमरे जकां री कीजो सहाय, ओरणिये आयां री रक्षा राखजो। ओ, ओ। अरे मेहो जी रे पड़गी, पड़गी कानां में आवाज, मेहो जी रे पड़गी कानां में आवाज। प्रेम से बोलो मेघो जी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। सभी भक्तां ने बहुत बहुत धन्यवाद। Very good, thank you. आधी आली जोत रा धून पे चालू ही है। जोतां होता कर दे, दादो जाणे, भगत जाणे। गुजरी करे भाई मेहो जी ने याद। ममता गुजरी आपरा बीरा मेहो जी ने याद करे कि हे मेहो जी महाराज, हे बीरा, आप मने पुष्कर में वचन दियो कि थारे मां अबखी पड़े जणे बीरे ने याद कर लीजे। हे बीरा, स्याई करो तो आ बेळा है, आज म्हारी गायां ओ जैसलमेर रो राव दूदो भाटी बाऊं जबरदस्ती है जको सेना लेकर के आयो और ले जा रियो है। गुजरी करे भाई मेहो जी ने याद, अरे राव दूदो भाटी गायां घेर ली। राव दूदो भाटी तिलोक भाई रे साथ ममता री गायां घेर ली। उण टाइम ममता मेहो जी महाराज ने हेलो करियो और केवे है, बापजी निंद्रा ने देवो नी निवार। हे बीरा, कठी नींद में सूता हो तो आप म्हारो बेन रो हेलो जरूर सुणजो। बापजी निंद्रा ने लेवो नी निवार, बेनड़ रो हेलो सांभळो। तो उण टाइम भक्त री पुकार भगवान जरूर सुण्या करे। किया करे भगवान रे घर देर है पण अंधेर नहीं है। कीड़ी रे पग में नेवर बाजे, वो भी के भगवान ने सुणीजे। और भगवान घट घट री जाणे, तू करे ओले छाने, वो लिखे ऊपरले पाने। खोदे जको ई पड़े, करे जको ई भरे। पांच पंचां में कूड़ो बोले, क्यों खोदे नर खाडो? तू जाणे कोई और पड़ियो, थारे आवेलो आडो। इण वास्ते महापुरुष केवे, करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। अरे कसर पड़े जेड़ी क्यों करो इण छोटी उम्र के माय। तो इण वास्ते मेहो जी लेवो थारी निंद्रा ने उड़ाई। अरे ममता रो हेलो सांभळो। उण टाइम कहे बापजी रे पड़गी, पड़गी कानां में आवाज, अरे म्हारी बेनड़ में दुखड़ो आ गियो। तो उण टाइम मेहो जी महाराज काई तो देखो घोड़े पर असवार हो जावे, अर काई बहन री विपत्ति रे मायने दौड़ करके आवे, अर काई आपरो वचन निभावे, अर काई बात बणे देखो। आओ मेहो जी होया होया, अरे बापजी होईगा होईगा, ये घोड़ा पे असवार, अरे घोड़लिया असवार, भतीजा ने सागे ले। बापजी होया होया, हे बापजी होया होया, घोड़ा पे सवार, घोड़लिया सवार, भतीजा अरे मेहो जी चढ़िया चढ़िया, अरे बापजी चढ़िया चढ़िया, अरे मेहो जी चढ़िया चढ़िया, ये गुजरी धार, गुजरी धार, भाटी रो झगड़ो देवी। बापजी चढ़िया चढ़िया, मेहो जी चढ़िया चढ़िया। अरे गुजरी धार, गुजरी धार, भाटी सूं झगड़ो देवी। से बोलो मेहो जी महाराज की, बोलो कुलदेवी बाण माता की जय हो, अमर हो जाओ सब। बाप जी होया होया घोड़े पे असवार। मेहो जी महाराज घोड़े पर असवार हुया है, बहन रो हेलो सुण करके। बाप जी होया होया घोड़लिए असवार और भतीजा ने सागे लेवियो। मोहन मांगलिया ने भतीजे ने सागे लियो है और मेहो जी महाराज गुजरी री बारां चढ़िया है। बाप जी चढ़िया चढ़िया गुजरी री बार, अरे भाटी हूँ झगड़ो झेलियो। तो मेहो जी महाराज और भतीजा, आपरो भतीजो मोहन मांगलियो, उणने साथे लेवे और राव दूदे भाटी रो के पीछो करे। तो के ओसरां के पास में आवता काई तो राव दूदे भाटी हूँ मेहो जी महाराज राव दूदे भाटी ने भोकार लेवे और काई बात बणे देखो। अरे झगड़ो कीनो ओसरां रे पास दादे मेहो जी। हमें झगड़ो कीनो ओसरां रे पास दादे मेहो जी। भाटी सूं झगड़ो दादे झेलियो, भाटी से झगड़ो दादो झेलियो। अरे मोहन मांगलियो तिलोक भाई रे साथ दादा मेहो जी। मोहन मांगलियो तिलोक भाई रे साथ मारा बाप जी। झगड़ा में काम बठे आयो, झगड़ा में काम बठे आयो। प्रेम से बोलो मेहो जी महाराज की जय हो, जय हो। मेहो जी झगड़ो झेलियो ओसरां के पास। अरे राव दूदे भाटी हूँ झगड़ो झेलियो। अरे मेहो जी मोहन मांगलिया तिलोक भाई रे साथ झगड़ा में काम बठे आविया। तो मेहो जी महाराज रो भतीज मोहन मांगलिया के उण जाग्या उण युद्ध में काम आ जावे। और मेहो जी महाराज एक बार गायां ने जको लेकर के रूट आ जावे और आकर के और ममता गुजरी ने कांई तो गायां गिणने रो केवे, कांई संभालने रो केवे, कांई बात बणे देखो। 5-10 मिनट की कथा और है। हो गिण गिण गायां घेर लीनी गुजरिए। हो गिण गिण गायां घेर लीनी गुजरिए। गुजर कीरी ढाणी दादो आया। अरे ले वो थारी गायां ने संभाल ममता बेनड़ रे। ले वो थारी गायां ने संभाल ममता बेनड़ रे। अरे ले भाई आपरी गायां ने संभाल ममता गुजरिए। हाँ। अरे ले भाई आपरी गायां ने संभाल ममता गुजरिए। गायां सांड बचे नहीं रे बिलू। गायां सांड बचे नहीं रे बिलू। अरे सांड बिना सूनी और बीरा मारा रे। अरे सांड बिना सूनी लागे और बीरा मारा। प्रेम से बोलो मेघो जी महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद साहब। सभी छोटे मोटे मेहो जी महाराज रे लाडेसर भक्तां ने सबने बहुत बहुत धन्यवाद। सबने जय मेहो जी महाराज री। अब गाला तो मकाना ही मीठा गला लागे। घणा दिन बात आवे तो। अब के सीधा सीधा ही बंटे मकाना कणी कणी। हैं? पूनम जी के फेसबुक में तो डाउनलोड कर लेना, मकाना मैं तो भेजता ही। जय हो, जय हो। अब के मेहो जी गिण गिण गायां लीनी घेर, अर गुजरी री ढाणी दादो आविया। ममता गुजरी ने कहे के बहन, थारी गायां ने संभाळ। तो उण टाइम ममता के आपरी गायां री निगे करी है, तो बी गायां रे मायने के एक सांड हो जको नहीं मिलियो है। तो ममता आपरा भाई बीरा मेहो जी महाराज ने केवे कि हे बीरा, सांड बिना गोर सूनी लागे बीरा म्हारा ओ। अर सांड राव दूदो भाटी ले गयो। एक सांड हो, बीरे बिना गोर सूनी है और दूदो भाटी है जको सांड ले गयो, गायां तो पूरी है। तो उण टाइम मेहो जी महाराज वापिस राव दूदे भाटी रो पीछो करे। बापजी जावे जावे झिंगोर नाडी पास, रातड़िए मगरे दादो पहुंचिया। रातड़िए मगरे कने आवे और उण टाइम राव दूदा भाटी रे और मेहो जी महाराज रे बीच में के युद्ध हुए। तो युद्ध रे मायने के दिन पूरो बीत गयो है, लेकिन युद्ध रो निर्णय होयो कोनी। तो युद्ध भी मर्यादा में लड़िया करता। सूर्य भगवान अस्त होया तो युद्ध के थाम दियो है और के काल सुबह कोई निर्णय करां। तो सुबह री टाइम मेहो जी महाराज नित नेम क्रिया करता दादो, तो सुबह उठिया है और उठ करके स्नान आदि करिया है और पूजा पाठ करिया है। और काई देखो, राव दूदे हूँ वापस झगड़ो करने वास्ते दादो जावे, काई बात बने देखो। अरे नहावे धोवे दिन ऊग्या री टेम दादो मेहो जी। हमें नहावे धोवे दिन ऊग्या री टेम दादो मेहो जी। पूजा रे पाहट में दादो बैठिया। पूजा पाहट में दादो बैठिया। करियो साधु वालो रूप दूजे धारियो। हमें करियो करियो साधु वालो रूप दूजे धारियो। नाडी री पाल माथे बेठियो, नाडी री पाल माथे बेठियो। हमें जावे जावे साधु मारे पास दादो मेहो जी। जावे जावे साधु मारे पास दादो मेहो जी। चरणा में शीश झुकायो, चरणा में शीश झुकायो। अरे सिंवरे जका री स्याय कीजो दादा मेहो जी। ओ सिंवरे जका री स्याय कीजो दादा मेहो जी। ओरणे आया री रक्षा राखजो, ओरणे आया री रक्षा राखजो। प्रेम से बोलो मेहो जी महाराज की जय हो। के नहाया धोया, दिन उग्या री टेम दादो मेहो जी, अरे पूजा पाठ में दादो बैठिया, आपरा पूजा पाठ करिया, नित नेम करियो है। और अठीने राव दूदो भाटी नाडी री पाल ऊपर साधु रो रूप बणा करके और बैठ जावे तो कहे, कियो कोई साधु वालो रूप दूदे भाटियो, नाडी री पाल माथे बैठियो। अठीने मेहो जी महाराज आवे और साधु रे रूप में देखियो, मन में विचार करियो कोई साधु ही वेला। तो मेहो जी महाराज गया गया साधु रे पास दादो मेहो जी, अर चरणा में शीश झुकावियो। तो चरणा रे मायने शीश झुकावे उण टाइम राव दूदो भाटी धोखे हूँ, काई तो कायरता हूँ धोखे हूँ मेहो जी महाराज पर वार करे और काई बात बणे देखो। धोखे हूँ जको वार करे बीने वीर नहीं किया करे, कायर किया करे। तो धोखे हूँ देखो दूदो भाटी काई तो मेहो जी महाराज पर वार कर देवे और काई लीला बणे। अरे धोखो करियो मेहो जी रे माये दूदे भाटियो। हमें धोखो करियो मेहो जी रे साथ दूदे भाटियो। अरे धोखा सूं शीश उडावियो, धोखा से शीश उडावियो। रक्षा राखजो। प्रेम से बोलो मेघो जी महाराज की जय हो, जय हो, जय हो। जिता भक्त प्रेम हूँ और जोश रे साथ जितो जयकारो लगा रिया है, इता ही मेघो जी महाराज रे भक्त ज्यादा हूँ ज्यादा लाडला है। और मेघो जी महाराज आपरे भोले भक्तां रो बहुत लाड राखे, पग पग सहाय करे, पग पग रा विघ्न दादो टाले। आपां ने तो मेघो जी महाराज री रात्रि जगाणी और मेघो जी महाराज रो गुणगान करनो है। भूली चूकी दादो अपने आप माफ करे। तो केवे, भाटी धोखो करियो मेहो जी रे माय, अरे धोखा सूं शीश उड़ावियो। अरे भाटी लियो लियो भायां वाळो बैर, अरे धोखा सूं शीश उड़ावियो। मेहो जी महाराज रो जकी टाइम साधु रूप में हो दूदो भाटी और चरणां रे मां शीश झुकायो, उण टाइम पीठ पीछे वार करियो है और धोखा हूँ कहे मेहो जी महाराज रो शीश उड़ा दियो है। तो उण टाइम मेहो जी महाराज बिना शीश ही मेहो जी महाराज री धड़ है जको अपने आप काई तो घोड़ा पर सवार हो जावे और काई बात बणे देखो। अब धड़ होगी घोड़ा पे असवार म्हारा बाप जी। अब धड़ होगी घोड़ला पे असवार म्हारा बाप जी। शीश घोड़ा रे मुखड़ा आवियो, शीश घोड़ा रे मुखड़ा आवियो। प्रेम से बोलो मेघो जी महाराज की जय हो, जय हो, जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। बापजी धड़ होगी घोड़े पे असवार। ऑटोमेटिक ही मेहो जी महाराज री धड़ है जको घोड़े पर सवार होगी है और मेहो जी महाराज रो जको शीश हो वो घोड़ा रे मुख में आ गयो है। तो उण जगह हूँ घोड़ो चाले है। बापजी घोड़ो रुकियो बापीणी तळाव, बापीणी तळाव आकर के और मेहोजी महाराज रो घोड़ो के रुकियो है बठे। धड़ के घोड़ा रे ऊपर है, धड़ तो घोड़े ऊपर है और शीश है जको घोड़ा रे मुख में है। तो उण टाइम बा धड़ बापीणी रे मायने काई तो धरती माता रे मायने समा जावे और उण टाइम काई लीला बणे, काई लिखे देखो। अरे धड़ समाई धरती रे माय दादा मेहोजी। धड़ समाई धरती रे माय म्हारा बापजी। अरे मेहोजी कहीजे जुग में देवता, मेहोजी कहीजे जुग में देवता। अरे धड़ समाई धरती म्हारे माय म्हारा बापजी। धड़ समाई धरती माता रे माय म्हारा बापजी। कुळ में कहीजे दादो देवता, ये कुळ में कहीजे दादो देवता। अरे निकली देवळी धरती सूं बाहर म्हारा बापजी। निकली रे, अरे राम। अरे निकली देवळी धरती सूं बाहर म्हारा बापजी। मंदिर मान बढ़ायो, मंदिर मान बढ़ायो। हम सिमरे जकां री साख जो बाबा मेहोजी। सिमरे जकां री साख जो बाबा मेहोजी। ओरण में आयां री रक्षा राखजो। ओरण में आयां री रक्षा राखजो। बोलो कुलदेवी बाण माता की जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। बापजी धड़ समाई धरती माता रे माय। मेहोजी महाराज री धड़ है जको के ऑटोमेटिक ही बठे बापीणी धरती माता रे मायने समा गई है और के कुळ में कहीजे मेहोजी देवता। उण जगह धड़ समाई है तो उण टाइम ऑटोमेटिक ही के मेहोजी महाराज री देवळी है जको वापस धरती माता में पाछी बाहर आई है। निकली देवळी धरती माता से बाहर दादा मेहोजी, अर मंदिर री शोभा आज बढ़ाई रही। मेहोजी महाराज री मंदिर री शोभा आपां देखां हां, म्हारे पर ही मेहोजी महाराज री कृपा जचार हुई है। अबार पहला 2-3 साल पहला जागण हो, पृथ्वी सिंह जी दो चार जणा पूनम जी और खड़िया, मने कियो हालां कियो बापीणी। मेहोजी महाराज रे संग में हालां, जागण, जागण काई दो, लालचंद पलूड़ा। मैं पृथ्वी सिंह ने कियो, मैं कियो थे किने किया मती, मेहो जी महाराज म्हारे एक अरदास है, विनती है कि दादो मने बठे जागण देवण ने बुलाई नी, जणे हूँ बठे जाऊँ, क्योंकि म्हारो एक जागण कोई बठे कारण कोई पहला आवड़ू कैंसिल हो गयो। मैं कियो, हूँ मेहो जी महाराज हूँ थोड़ो जिद ली, मैं कियो, दादा बठे पाछो मने थे थारा गुणगान करने बुलाओ, तो मैं आपरा दर्शन सारू जरूर आऊँ, म्हारे मन में बहुत कोड है। तो कृपा भी हुई मेहो जी महाराज री, बा पीणी में जागण भी लाग्यो और सगळा गाड़ी लेर अठूं आपां गांव आया भी। हाँ, सगळा ही जेठ सिंह, भंवर जी न सब आया बठे। तो मेहो जी महाराज री महिमा अपरंपार है। मेहो जी महाराज भक्तां री आस जरूर पूरे है, होणो चाहिए विश्वास। भगवान खुद कहे, मुझको कहाँ ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। पुरी द्वारका में नहीं बसता, ना काशी कैलाश में, ना बसता पाताल में, ना बसता आकाश में। है अगर मन में सच्चा विश्वास, तो मैं हूँ तेरे पास में। तो के निकली देवली धरती सूं बाहर, दादा मेहो जी मंदिर रो मान आज बढ़ाई रही। उण टाइम मेहो जी महाराज रा धर्मपत्नी हीरा देव जी पतो पड़ियो है तो आवे है और उण जगह काई देखो सती हो जावे और काई बात बणे देखो। उण टाइम जकी टाइम मेहो जी महाराज युद्ध करियो और मेहो जी महाराज देवलोक हुया, उण टाइम मेहो जी महाराज री राणी हीरा देव जी है जको के पीयर में, तो ठा पड़ियो जण बठूं आवे और सती हो जावे, काई केवे। अरे राणी थारी पीहरिया रे माय म्हारा बाप जी। हमें राणी थारी पीहरिया रे माय म्हारा बाप जी। अरे मेहा नगरी रे मायने, मेहा नगरी रे मायने। अरे राणी आई बापीणी रे माय बाबा मेहोजी। राणी आई बापीणी रे माय बाबा मेहोजी। जब दस ने सती बते बोलिया, जब दस ने सती बते बोलिया। ला, ला, ला। अरे सुहाग देव जी आया बापीणी माय बाबा मेहोजी। सुहाग देव जी आया बापीणी माय म्हारा मेहोजी। ये भी सती बते हो गया। अरे गावे गावे गुणगान दादा मेहोजी। गावे रे, गावे, गावे। अरे गावे गावे बस गुणगान दादा मेहोजी। जी, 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 जी। अरे गावे गावे मस्त मंडल गुणगान दादा मेहोजी। भूली रे चूकी रा माफ कीजो, भूली रे चूकी रा माफ कीजो। प्रेम से बोलो मेहोजी महाराज की। बोलो कुलदेवी बाण माता की। बहुत धन्यवाद सभी भक्तां ने।